5 स्टार में कितना स्टार देहू? पूरा 5। सतीश जैन के सर, का सीक्रेट पता चल गया सर? हाँ, सतीश। वो हीरोइन, दोनों जुड़वा बहनें हैं। हाँ। वो एक ही हीरो से प्यार है। हाँ। जादू डारे, हाँ, हाँ, डारे, तै हाँ डारे। ए, भाटो। ये पिक्चर देखो, हम काम में नहीं गए हैं। पिक्चर जोरदार आ गए हैं। अच्छा। एक नंबर। चेहरा से मुस्कान से तो लगत हे यार। हाँ। अच्छा। छइहां भुइयां 2, छइहां भुइयां 3 के अपार सफलता के बाद, जी हाँ संगवारी हो, हमर दीपक साहू, एल्सा घोष के जोड़ी मैं राजा तैं मोर रानी फिल्म लग चुके हे छत्तीसगढ़ के लगभग सब्बो सिनेमा घर में। रायपुर के श्याम भाज टॉकीज में, अउ आप मन देख सकत हो का जबरदस्त तरीका से भाई गाड़ी पार्किंग के व्यू ला खतरनाक तरीका से अभी फिल्म देख के निकले हव। खाली मया, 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 ऐसे कि तुमन कहिथा संगवारी हो, लेकिन जो है मया हवय, लेकिन एक भाई बहन के मया है, एक माता पिता के मया है, जी हाँ संगवारी, दोस्त यार भाई मन के मया है। मया बगैर पिक्चर बना नहीं संगवारी हो, मया हवय, लेकिन थोड़ा हटके स्टोरी है, थोड़ा अलग है। मोला पर्सनली बोलत हंव तो मोला ये चीज बहुत अच्छा लगिस हे कि जैसे कि हर बार जो फिल्म में जो है गांव देहात ले दिखाथे, ये दरी थोड़ा रिफॉर्म किए गए हैं, ये दरी थोड़ा शहरी ये फिल्म ला शूट किए गए हैं, ये मोला बेस्ट लगिस हे पर्सनली फिल्म के बोलत हंव। तो देख सकत हो पीछे के व्यू ला इस तरीके से हवे, और भी दर्शक मन जो है निकलही, ओकर मन से गोठ बात करबो, फिल्म मन ला कैसे लगिस हे ये जाने कुछ। बताओ गा भैया, कैसे लगिस पिक्चर का? पिक्चर ठीक लगे, गाड़ी घूम के भाई। हाँ? ठीक लगे। ऐसने थोड़ी बोलत हस। अच्छा लगिस, का का अच्छा लगिस बता? सब गाना वाना सब। हाँ, बढ़िया है। बढ़िया, इसने थोड़ी बोलत हस। नहीं, नहीं, बढ़िया है। दिल से बोलत हस? हाँ, दिल से बोला। हाँ, बता, नया देखे ल मिलिस, बता। सब चीज नया देखे ल मिलिस। हाँ, तो कुछ बता दे ना, काट। का बताऊं? खोल दो, राज खोल गाना दो। अच्छा है। अच्छा, सही सही बता, कैसे लगी? झकास लगी भाई पिक्चर। हाँ, तैं भाई बता। एक नंबर। तोर अगली कहाँ है गा? मोर अगली घर में। नहीं लाया यार। एक नंबर पिक्चर है। अच्छा, कहाँ ट्रिपल रोल देना चाहिए हीरोइन ला, डबल रोल देते, ट्रिपल मजा नहीं। हाँ, अच्छा, अच्छा। ट्रिपल रोल देना चाहिए हीरोइन ला। ट्रिपल रोल? कहाँ ला रहे हो गा पिक्चर देखे ला, बताओ। 5 स्टार में कितना स्टार देहू? पूरा 5। पिक्चर में सब अच्छा लगे। गाना वाना? लास्ट वाले के मस्त लगे। लास्ट गाना उना हो? हाँ, दो ठो बस गाना ठीक। एक आध ठो गाना गुनगुना देते तो मजा आ जाती। हैं? क्या भैया, का कुछ संदेश देथे ये फिल्म? बढ़िया मूवी था। हाँ। अच्छा लगा देखने में। एक पारिवारिक मूवी, साथ में लव स्टोरी बहुत अच्छा था यार। जी हाँ। देखिए। अच्छा। और इसका सबसे बढ़िया ये लगा कि ना, सस्पेंस था बीच में। हाँ। जो लड़के का माँ बाप जी। पहले से मर्डर हो गया था, वो सस्पेंस अच्छा लगा पिक्चर। अच्छा। बहुत बढ़िया मूवी है। अच्छा दीदी हो, आप मन कैसे लगिस पिक्चर? अच्छा, का का अच्छा लगिस? आप मन रुको, आराम से बता। हाँ। हाँ। अच्छा। अच्छा जी, कहाँ ला रहे पिक्चर देखे ला आप मन? वाह, क्या बात, बहुत बढ़िया। देख सकत हव संगवारी हो, इस तरीका से माहौल बन गए हे यहाँ पर राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में ऐसे कुछ माहौल हवय और मजा आथे संगवारी हो। सब कोई फिल्म देख के निकलत हे, भरपूर पसंद करत हवे। बता भैया, कैसे लगिस पिक्चर? बेस्ट, बहुत अच्छी फिल्म है। जी, का का अच्छा लगिस हे? गाने बहुत अच्छे हैं। जी। और हीरो तो बहुत अच्छा है ही है। जी। और एल्सा घोष भी बहुत अच्छी एक्टिंग है, हीरो की बहुत अच्छा एक्टिंग है। एंटरटेनमेंट पिक्चर बहुत अच्छी है। अच्छा। हाँ, फिल्म बहुत अच्छी है। जी, और ये नया का देखे ल मिलिस हे फिल्म में? नया बोलने छत्तीसगढ़ से दो हीरोइन, दोनों जुड़वा बहनें हैं। हाँ। और एक ही हीरो से प्यार है। हाँ। वो इसमें नया देखने को मिला है। जी। हाँ। अच्छा। अच्छी है फिल्म, बहुत अच्छी है। 5 स्टार में कितने स्टार दोगे? 5 में 4.5। अच्छा। भाटो। ये पिक्चर देखो, हम काम में नहीं गए हैं। पिक्चर जोरदार आ गए हैं। अच्छा। एक्शन के साथ। वाह, कैसे भाटो? एक नंबर लगिस हे गा। अच्छा, काका, काकी है? काकी नहीं भाई, घर में हवे, अगले दिन आबो फिल्म देखे बर। अच्छा, परिवार लेके पूरा। और भाई, आप मतलब भी आना है पूरा परिवार लेके। हाँ, हाँ। भाई, जो मन बोलथे ना फिल्म में लव स्टोरी, भाई, लव स्टोरी भाई फिल्म में थोड़ा बहुत है, ओकर बाद आप मतलब अलग टाइप के कहानी फिल्म में देखे बर मिलही। अच्छा। एक नंबर पिक्चर। का जादू डारे, हाँ, हाँ, डारे, तै हाँ डारे वो, मन मा समा गे मन बसिया रे तो। पारिवारिक पिक्चर है भैया। हाँ। लबारी नहीं, झूठ बोल सकते हो, लेकिन लबारी नहीं मारे, लेकिन ये बात मैं अभी सही बोला था कि बहुत ज्यादा अच्छा है। पर्सनली का का अच्छा लगिस हे बताओ तो फिर। दीपिका का गाना जो है ना, हाँ। चल गाना गा दे। बोला डारे, हाँ, डारे वाला। हाँ। और दीपक सर के तो ओकर हर चीज एकदम ज्यादा अच्छा। जी। और का बताऊं? एल्सा मैम? एल्सा घोष बहुत ज्यादा सुंदर। जी। फिल्म के डायरेक्टर हवे साहब, बधाई हो सर आप मन ला sir. Thank you, thank you so much. मस्त बना सर, मजा आ गया। आप ला फिल्म पसंद आइस हे एकर बर बहुत बहुत धन्यवाद आप। तो फर्स्ट टाइम जो है हमन गांव गांव के ज्यादा सीन नहीं देखे, एकदम मतलब ऐसे लगा कि शहरी फिल्म है एकदम। हाँ, पिक्चर के जो कहानी है ना, वो रायपुर शहर के सेंटर में रख के मैं इर्द गिर्द में ताना बाना बुने हूँ। गांव नहीं है, लेकिन गांव के जिक्र है, गांव के मिट्टी के खुशबू आप ला देखे बर मिली। और रायपुर शहर भी मतलब गांव के ही हिस्सा लगथे मोला अपन आप में, तो ऐसे कुछ नहीं है। एक मतलब मल्टीप्लेक्स ऑडियंस के लिए भी ये पिक्चर है। तो जो मतलब जेमन बॉलीवुड पिक्चर देखथे, मैं चाहत हूँ कि वो मन भी आए, ये पिक्चर ला देखे। ए सेती हमन वो फिल्म के क्राफ्ट ला वैसे रखे हन, ओकर फ्लेवर ला वैसे रखे हन। जी, जी। सर, सतीश जैन के सर का सीक्रेट पता चल गया सर? सतीश जैन सर के अब मैं का बोलूँ भाई, वोला शब्द में बयान नहीं कर सकों। सीक्रेट जैसे वैसे कुछ बात नहीं है, बस वो मोला अतने ही सिखाए कि बेटा अच्छा पिक्चर बनाना है, एंटरटेनिंग पिक्चर बनाना है, जनता के मनोरंजन करना है। तो वही ईमानदारी से मोर प्रयास रहिस हे। बाकी जनता मन आज एंजॉय करत हे फिल्म ला, सीटी ताली बजात हे, का जादू डारे गाना में हल्ला मचात हे, तो ये मोर लिए हाँ सर, सिर्फ और सिर्फ सतीश जैन के ही फिल्म में ये सब चीज इतना पब्लिक देखे मिलते हैं और आज आपके फिल्म में देखे मिलत हे। ये तो मोर लिए सम्मान के बात है। और ओकर बर मैं छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला मैं धन्यवाद करत हूँ और अपील करत हूँ कि जे मन नहीं देखे, वो मन आओ। बहुत खूबसूरत फिल्म बने हे, आप ला बहुत मजा आही।